छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। चलो, तो अभी सीपत ले बड़े खबर आवत हे, सीपत ले बड़े खबर आवत हे कि इहाँ जो नवधा रामायण होत रहिस हे, ओमा लाइट के वजह से 200 झन प्रभावित होए हे, 200 झन के आँखी ह प्रभावित होए हे, जेकर चलते अब गांव म कैंप लगाए के नौबत आगे, कैंप लगाए ला पड़िस हे अउ एकर बाद ग्रामीण मन के इलाज ह अब जारी हे, जबकि 16 गंभीर आपके द्वारा डायल किया गया नंबर भेजे गए हे। तो बिलासपुर जिला के अंतर्गत सीपत क्षेत्र के मामला बताथन, जिहां ग्राम देवरी म 22 तारीख ले नवधा रामायण होत रहिस हे। कल के अगर बात करी तो कल हाइलोजन लाइट म पानी पड़े ले ओहा फट गइस हे। गांव के लगभग 200 ग्रामीण मन ओखर चलते प्रभावित होइन हे। आंखी म कई प्रकार के ओखर परेशानी आए लगिस हे। बिहनिया स्वास्थ्य विभाग के टीम ह मौका म पहुंचिस हे अउ गांव म कैंप लगा के ओखर उपचार करे जात हे, जबकि 16 गंभीर ग्रामीण मन ला सिम्स भेजे गए हे। चलो, तो यही बारे में अउ ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे हमर डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता। हिमांशु, का कुछ आखिर होए रहिस हे, काबर ग्रामीण मन के आंखी म परेशानी आए लगिस हे? जी सर। जी, आखिर का कुछ होए रहिस हे अउ शाम भारी मात्रा म 200 लगभग संख्या हे ग्रामीण मन के, उंखर आंखी म परेशानी आइस हे? जी सर, कल शाम के 7:30 बजे के बात हे। सीपत के लगभग 8 किलोमीटर की दूरी म पंधी देवरी, मतलब एक ठो गांव हे, उहाँ नवधा रामायण के आयोजन करे गए हे। तो उहाँ कल प्रकाश के लिए लाइट के व्यवस्था हे, हैलोजन लगे हे। और वो हैलोजन कल अचानक से फट गइस हे। हल्का कल बूंदाबांदी भी आए के नाम से वो फट गइस हे और ओमा ले हानिकारक गैस निकले लगिस। अच्छा, तो हिमांशु, अगर अभी के बात करी तो आप मन जैसे कि बताए हो कि लगभग 200 संख्या हे ग्रामीण मन के जिखर आंखी म परेशानी आइस हे, तो का कुछ उंखर बर करे जात हे? कैंप लगाए गए हे, तो अब कैंप के माध्यम से का उंखर उपचार हो पाथे सही ढंग ले? जैसे ही ग्रामीण मन स्वास्थ्य विभाग ला सूचना दिस हे, तो तत्काल स्वास्थ्य विभाग, एनटीपीसी के टीम और सिम्स के टीम तुरंत आके वहाँ उपचार कैंप लगा हे। और गांव के लगभग 200 ग्रामीण प्रभावित हे और दो दर्जन से अधिक ग्रामीण ला अधिक परेशानी होए के नाम से सिम्स म भर्ती करा दिए गए हे। जी, तो स्वास्थ्य विभाग के जेन टीम पहुंचे हे, जो अधिकारी मन पहुंचे हे, उंखर का कुछ कहना हे? काबर अतना भारी संख्या म उंखर आंखी म ये परेशानी आइस हे? स्वास्थ्य विभाग के कहना वही हे कि चाइनीज हैलोजन म जो हानिकारक तत्व निकले हे, ओखर नाम से ग्रामीण मन ला धीरे-धीरे ये तकलीफ होए ला चालू होइस हे। और सुबह देखिस तो बहुत झन ला, गांव के लगभग 200 आदमी ला आंख के परेशानी होए लगे। कोई जलन होथे तो कोई के आंख म लालिमा उत्पन्न हो गए हे, तो कोई के आंख तो खुल ही नहीं पात हे। मतलब बहुत ज्यादा परेशानी हो गए। स्वास्थ्य विभाग के कर्मचारी मन के यही कहना हे कि वहाँ दिन भर कैंप लगाबो और एक ठो हमर टीम वहाँ दिन भर रही और दिन भर इमन के जब तक के स्वास्थ्य ठीक नहीं हो जाए तब तक के वहाँ ओमन उपस्थित रही। जी, चलो, तो ये पूरा तमाम जानकारी बर आप मन के शुक्रिया हिमांशु। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।